उसियाइयो दिहनी दवाइयों के उसिया दिहनी। अब तनी जा तनी मिजाज सही भइल बुझाता। का होता भैया? का होता बैठल बानी। हाँ जब बैठा तले हम तनी आवते एगो दोस्त बुलावतिया ओकर से मिल के आवते। दोस्त कहाँ के दोस्त रे? अरे लड़की या लड़की जो भेंट करके आओ जल्दी। ठीक बा आवे आवते मिल के। रोज दोस्त दोस्त करत जाले और रुक जाए बार टाही में हम लागत तनी टाही में लागबे करे में बेरा कहाँ जाती है? सखी ले भेंट करे जाती है कि शाखा ले भेंट करे जाती है? हेलो कहाँ बानी? नौके गरम बानी ना। हाँ ठीक बा आवते नहीं ओजे ओजे रहूं। हाँ आवते नहीं अभी लेट ही से बोला ना। भैया पूछा था ना कहाँ जाता हो। भैया सबको पीछा कर लगा था। हाँ ठीक बा ओजे रुकी आवते नहीं। आ करे लगली इतना देरी से होई ना कभी बोलई काम जी रहना। और ये जी रही है आ गुलू हाँ अरे कहाँ रहलू है पबेले फोन अरे करे जनता नहीं बोलई है भैया ना लेट करम भैया ना बोली लगेगा कोई दे ना दे रहा हूँ क्यों मैं बहाने भैया रोके लगला ना एक वजह से हम ना आते नहीं। अच्छा ये बताओ कोई ओइलू है तो देखले ना ना हो ना क्यों ना दिखला? अब भैया रहला रोडवा पे देख लियो कैसे कहा मोइनी तुरंत हम लुका के हितरी पिछुड़िया से घुसनी ना तो हम महीने ना तो क्यों ना ना। हां अच्छा तो चलो ना बताओ तब अब का खोल जाई रोडे बताई कैसे जी? अब तू ही बताओ हम का कहें? काय खातिर बोले नहीं? हम तो मिले खातिर बोलई नहीं है। तो हम जैसे चल जाए होने चल जाए। ठीक बा पहले निकल तू आगा दे पाछवा लाना तू चलिए बगीचे में चल जाए। ठीक है चलो आ देखी ह तनी देखिए के जई ह ठीक बा। हम घरा के तो कहे के कह दिन की बगीचा में चल लेकिन रोडे पे प्रधान भैया रहल हम देखिए तो कहें कि कारी कहाँ जा तड़े चलो वो सही भैया के भरमा के लुका के तो पीछे पीछे भाग जाई भैया कोनो जनी हो कि कहाँ जाता तो सोचेंगे कि खेले कूदे घूमे जात हुई। ठीक है जाता प्रधान भैया से भेंट मत कहियन कि कहाँ करत रह का हो भैया कहाँ पूरा गते गते चल जाता लो बच्चा जात रहनी तनी घूमे खातिर तो सकाइल काहे बड़े जाता रहे तो हेत चुगुराइल बड़े कहाँ है कहाँ से काई बनी सकाइल कस तू ना। बिलारे से बोलता रे हम सकाई बनी तो ये बेरा कहेनिया कहाँ दीवे आ तो बैठल रहनी घरा में न सोचनी कि तनी घूम ली घरा में बैठल तनी मन अथु भइ रहल। मिजा ठीक बा ना? हां ठीक भाई ठीक बा ना? हां बबुआ ठीक है बा ठीक बा तो कोनो बात नहीं के और हमने क्या कर सकते भैया हम माने कुछ कहत नहीं हमर दिमाग ठीक बा सब माने ठीक बड़ा ना? हाँ, ना ना एकदम ड्यूटी में बड़ा बबुआ तू हम तो पूछते में नहीं तू का घूमे जातनी हाँ ना तू घूमे जा आ हम जातन तनी घर अरे गड़िया खड़ा करे खाल से जी ज्यादा हम भाई ना गड़िया देखम अरे बड़ा ध्यान रखा तला भैया के तू हो बड़ भैया ना अरे पूछा तला तारा से तो बबुए ना जाए तो भैया एगो खिस्सा सुनले बना ना कि एगो रहे कि डूब के पानी पियत रहे तो अटक रहे कौन चीज ना ना रे हमारा भी वैसा नहीं खे ना ना अरे बहुत बढ़िया लायक लिखल जानते ना हम ना ना ठीक के बा फेरा में रही ना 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 तू का याद रख प्रधान पे भेटाए रहन जा कोनो दिक्कत नहीं खे कहां से भेटा जो बेटा जो अब तो तोरा बुझा जी खुद दे जाना तरह के हम 420 बानी अंडा से के बच्चा के चें चें बोल हम सोचत नहीं खे चल हम वही फेरा बनी आवत नहीं तोरा के रुक जो। अरे मर्द अभी हमार बुचिएवा ना ई सखी सके कहाँ तो गोइल बिया रुकत नहीं जात नहीं हमें सट के हुलट के पलट गया मेरे बाबू दैया तू कहाँ है प्रधान बिया? ए सर तो ये मुंह देखे जाए जद तो हमरा टोकी देला पहिला ही ए मैं ठोकनी कहाँ हम कोना काम कोना मूड से जाता नहीं जतरा खराब बोल का बात बा कोनी की हमार बहिनी के देखल ए ससुर तो तोर बहिनिया के देखे घरवा हमरा गोल बनिया बैठल कोनी कहती है कि जातनी उ सहेली आई बिया तनी भेंट कई आई। हां तो गोल है सकेनियो खेले खातिर के हां उहे तनी घर नहीं खे ना घरे नहीं कब के नहीं खे अरे कब वहीं के नहीं खे कब वहीं विदा कोई नहीं साचो कहतल का उ जात रहे त नहीं खे नोनिया लेकिन कहीं कैसे हम अच्छा रुक हम कोनो को बुलावा तनी तो बुलाओ पूछिए बतावा तनी रुको पूछे के बुलावा तनी ठीक है सुन ले कि सुन अब तोरे कतनिया रुको इसे का जाने बतावे केने बोलिया तार घरवा नहीं के न अब अच्छा एकर बनिया के देखले पर की केने बोलियो ना हम तो ना देख रहे ना देखले है तोरो घर ना बोलियो ना
कहत रे के नहीं झूठ बोलत रे का रे ना मत सही बोलतनी बात मानो कति जातन सहेली साथे तनी खेले कूदे आ कहाँ चल गई। अच्छा देख तू नहीं जाके देखिए जल्दी आग होई ना जो तब जितन देख के आओ तो आई ना तो बेकार ले कही है हां ठीक ना जो तो तो बताई न लगी ऐसे केहू घर में जाइत बता ना ना ठीक बाबू कोनो बात नहीं है माने ये पूछनी तारा से ना तो कोनो दिक्कत ए नहीं भैया एगो लड़की के देखले न होने सूटर पहन के होने गोली या बुझा उहे रहल क्वेश्चन पढ़ले रहलिए रे स्वेटर पहनले रह लाल के लाल के पहनले रहल लाल के पहनले रह लाल के हां अरे ससुर तक नहीं बहरी भीतर गुल है पागल कहीं का चलो ठीक है बा लेकिन एक बात कही हां हां भी बताओ हटावा ये गुन गुल ह अब का कही तोरा के भाई एक बार हम जा ना ना कहो ठीक बाबू छी तू जा तू जा बिसी तू जा चल तोरा के चीज देखावत है चलो चलो चल जा अभी तक ना आए सदी आ गई हां यार आई बैठी बैठ तनोरे नहीं आ जा ए जे केहू बा ना देख ली ना बढ़िया जगह बैठल बन जे केहू बा ना ये जुगावा चलो बढ़िया जगह बन और बताओ सब ठीक ठाक रहलू है ना हां ठीक है बड़ा हो लेकिन चिकन लागत थोड़ी घर में रात में तना लगा तो अच्छा नया साल आगुल बा ठीक बा एक दिन चल पार्क तनी घूमे तारा घुमा दी हमरो श्रद्धा लागल चली चलो चली के आज चलो जी हाँ काल्हे चलल जाई ऐसे में गाड़ी बढ़ल ही बिया और घुमा लिए बनारस में सुनले बनी कि तनी लोग भैया पार्क में घुमा लिए हमरो तनी श्रद्धा लागल लगी तनी के बा अच्छा ये बताई हम जौन कहम तौन किनम न हाँ हाँ काहे ना कि हम तारा खाती गाड़ियों बेची देम कहबू जान काट के ना तो जानो दे दे तारा खाती ना तो जान ना दे आखिर जिए मरे के बाद तो हरे संगे हमके कबो जिंदगी में ना छोड़म कबो ना छोड़ब हो हमेशा हम संग रहम तू ही तो बाड़ू एगो हमार तहरे के छोड़ दे तो हमार राह रास्ता हमारा एकदम भटकल मुश्किल हो जाए हमारा के कुकुरो बिलार ना पूछी तो चली ठीक बा जनता नहीं हम आपसे बहुत प्यार करेनी लेकिन बस एगो हम भैया से ना डर लागेला हम भैया बहुत बदमाश हन उनका से गाँव के लोग बहुत डराला जाए दो तो भैया ना देखियो हमनी के ऊ हो रास्ता ले बन हमनी के देखल जी तो भैया हो बन हमनी के होने ले कट के आराम से निकल जाइल जी कटे कटे की कहियो ना कहियो तो केहू देखी अच्छा तो जानिए जे तो का करी भैया हड़बे कइल हो जा तोरो भाई बड़ल ही बड़न हमनी के बियाह शादी करा दे अपन सुखी संपत्ति से दुनिया काटल जाई हां चली शादी कर लेवल जी हाँ तो ठीक है बा चलो हम कहाँ कहतनी कि शादी ना करब ताहले तो हम कबो कहल हूँ नहीं कि शादी ना करब हम तो खुद राजी चली कल बानी मेला घूम जाओ ओकर बाद से शादी कर लेवे हाँ हाँ चलो ठीक है बा तारा के हमू सामान कुल कीन देव चूड़ी भइल कपड़ा भइल काजर कहबू लिपस्टिक कहबू हर चीज कीन के तारा के दे देव गाड़ी बिया गाड़ी बेच देव ना गाड़ी मत बेचम ठीक हमारे है बा खातिर जौन चीज करम ना हम बहुत लोग से प्यार करेनी ठीक इतना है बा कह देनी इतना हमके बहुत काफी बा ठीक है बा चलो ना दूर बा हो कितना दूर बा खराबा में पड़ता हमारा चल बता दे तनी कितना दूर बाड़ा सन अब दूर का हम देखले बनी माने बता दे हेनियो रास्ता जला जाके देख ले ना, लइका ना, भैया को घूमेला चलो सब ठीक बा हम इधर देख हम जाई भेने आ हई रास्ता धो लिए ठीक वो अपन लइका पूछिए तो पूछ लिए ना ना ठीक बा खबड़ा के नहीं खे कर हम सर कुछ कहल ना जला इज्जत के सवाल ना, बा ना, ठीक बा और जो किए जाई ए भैया तो हम तो हेंगे जाते नहीं तो लिए है पीछा से ना तो जबरदस्ती हमके धके नहीं लिया देला ओकरा जबरदस्ती देवत बा ओकर धरे के हां जबरदस्ती भैया हम सही के कहतन जबरदस्ती थाली हमर बहिन के कहे रे तू चल घरे हो तू चल कहे रे अरे भैया तू बढ़िया कर रे अरे भैया हम ओकरे खातिर हमारे बहिन लोग तो ये तरह पे। ये भैया अपना कान धर तनी भैया कान धर, कान धर। अरे कान धर तनी भैया कान धर कान धर। कर बोंच हमारा माल के भाई बगली फाड़ दी होलो माल हमार बहिन के रे कहे रे सुन सुन कहा बोलो का हो काहे तू कइले माल के भाई हमर बगली माल के भाई रे माल के भाई तू भैया तू मारो मत गलती हो गई गलती कर दे हो गई नी कंगाल हम तो गाना माल कोई के दे, चक्कर गाना। में हो गई नी कंगाल हम तो वही माल गाना के कह दे रे। चक्कर तू मेहरारू हियो तोर मेहरानू है हां ओकरा के बताई भरे ओकरा के जाइम तो बियाह ओकरा के बताई करो। चल भाग भाग आज के बाद पति है हमर बहिन